तोला बाटी खेलना हे ना, जा ते बाटी खेलबे, चल जा, निकल चल एकरा ला। हे लेवा न हो बनवारी, तुहूँ सट ला गुस्सा हो जाथा लइका मन बर। अउ जी गोटिया मन, हव कहूँ घर म जी? अरे गोटिया, आवा, आवा, बइठा, आवा। अउ सुनावा, का हाल चाल? बस ओ खेत डोली के काम बुता ह खतम होइस हे, त मैं सोचे कि आज घूम फिर के आ जाऊँ कहिके। हाँ, बढ़िया, बढ़िया, बने निकले धान वान मन? ए कहाँ के जी, जतका तो गरवा मन चर डारे रिहिसे। ले दे के निकलिस हे 100 बोरी। तुहूँ ह निचपोर अच्छा फांस मारथा जी। एती गरवा सफ्फा ला चर डारे कहत हवा, अउ 100 बोरी धान निकलिस हे भी कहत हवा। ए, 100 बोरी का हे जी? पहिली 250, 300 बोरी निकले। अरे बाप रे, तभे तुमन गाँव के गोटिया बन गे हा जी। इसने कुछ बात नोहे जी, अउ बतावा तुमन का हाल चाल? काय बताहा जी, सब बने बने तो हवय। महूँ सोचत रहें बइठे बइठे कि बाबू के शादी ल कर देवं कहिके। अरे वाह, ये तो बढ़िया बात हे जी। त तुँहर बाबू करा पूछे कि बर बिहाव करही धन नहीं तेला? अरे ओ चोचबोरहा निपोर करा पूछे जी। घर के न घाट के, दुश्मन अनाज के, अउ काय कही ओकर बारे म। एदे शादी बर बिहाव हो जाही त काम बुता म ध्यान लगही कस तो लागत हवय। लगाही, लगाही हो, काम बुता म ध्यान नहीं लगही, डौकी ल का खवाही? करबेच करही, करही नहीं त कहाँ जाही? अब तुहूँ ह कहत हवा त टुरा ल पूछ लेथन भाई, तभे त बनही बात ह। हाँ, हाँ, पूछ लेवा भाई, बुला लेवा, पूछ लेवा। अरे समारू, आ तो बेटा, आ तो रे। का हो बाबू, का बे चिल्लात हस गला फार फार के? अचु बे, गोठिया बतराए के ढंग नहीं जानस निपोर के। देखत हस पारा पड़ोसी कन घूमे आए हे, ठीक से गोठिया नहीं जानस। ले ना गा, हमरे चक्का तो हे, काय कही। हव बाबू, हव, नहीं लागे गा, घरे के आदमी नहीं लागे। देखे गा काका कैसे गोठियात तेला, अउ तैं सट ला गुस्सा हो जाथस। हाँ ले ले चल, ज्यादा भाषण मत मार। लेवा न गा, तुमन के बात ला जल्दी पूरा करा, हमन बाटी खेलत रहेन। बाटी खेले छोड़ के आए हन, बुलाए हे त। तोला बाटी खेलना हे ना, जा ते बाटी खेलबे, चल जा, निकल चल एकरा ला। हे लेवा न हो बनवारी, तुहूँ सट ला गुस्सा हो जाथा लइका मन बर। ए, उसने बात नोहे हो, अजी भकन ह रहतिस त तुहूँ नहीं चिल्लाता का कर बा। ये निपोर के टुरा मन ला काम बुता बुलाए हन, ते मन ला बाटी सुझत हवय। ले गा मोर बाप ले, काय कहत हस तेला कही डार ददा, हमन कुछु नहीं कहना। देखा हो, दू चार ठा गारी खाइस त कैसे नींद म आगे तेला। लेवा हो, थोड़ थोड़ डरवाए बर लागथे, चला तुँहर काम के बात ला कराऊ। हाँ त सुन बेटा समारू, हमन सोचत रहेन कि तोर बर बिहाव कर देवन कहिके। तोर का ख्याल हे तेला बता। अरे वाह, बर बिहाव करबो कहत त कर देवन ददा। हम तो कब ले राजी हवन। देखत हस गा टुरा ल कैसे मलमला जात तेला। देखत हस, शादी भी करबो कहत हवय, अउ एती चिढ़ात भी हवय। करबो तेला करबो कहा, नहीं करन तेला नहीं करन कहा, ओमा का बात हे जी? हे, चल बे, मुँह ल ओरमार लेत हवस, सीधा कर मुँह ल पहिली। त बाबू कोन टूरी हे गा, तेला पहिली बता गा। अरे ओ नहीं रे, बंसा लग टूरी, फूल चुंकी। ओकरे संग पठो देथन तोर शादी ल अउ का। का कहे बाबू, फूल चुंकी? अउ का बे, मस्त हे टूरी ह, कतका सुंदर हे बिचारी ह। कैसे हो गोटियानी, का सुंदर? ये ओतका सुंदर तो पूरा गांव नहीं हे जी। तुँहर टुरा ल ओतका सुंदर टूरी मिल जाथे, तेला देखा। ये तुँहर कहे के मतलब का हे? का हमर टुरा ह नहीं सुंदर? ये कैसे के घड़ी मुड़ी साया सा जी? मोर कहे के मतलब नहीं जी, मैं कहत हँव कि पूरा गांव में ओसना लइका नहीं हे कहिके। इसने कहे करन दा जी। कैसे बे भुंदू, करबे ओकरा संग शादी? ये मैं नहीं करांगा ओकर संग शादी। अरे भौजी, बोले भाग खुल गे बे। का कहे बे घोके तो? ये निपोर के ओकर से टूरी पाबे रे, कतका सुंदर हे वो। अब सुंदर हे तेकर मतलब का बोजा जाऊं ओकरे ऊपर? नहीं जानत हस का ओकर कहानी ला? ए का फुसुर फुसुर होथे बे? काय कहानी कहानी के बोर गोठियात हवा? नहीं बाबू, कुछु नहीं होगे, लेकिन मोला ओकर संग नहीं करना हे गा, मोर बारे में खोद देवा। का निपोर के तोला खाए के लाडू लागत हवे, आलू खोद देवा कहत हवा। मिलत हवा तेला देख, फेर ओसने तो नसीब म नहीं हे। देख गा बाबू, मैं घके देहना, ओकर संग मैं शादी नहीं करा, मतलब नहीं करा। अगर मोर शादी करिहा, त मोर बारे में खोद देवा, नहीं तो मत खोजा। साला रंडवा जी लेबो, अतका दिन तो जियत आए हन। ये निपोर के टोला से साथ बताबे त आए में गोठियाथे रे। ते कहना का जाथा तेरा सास सबके पहली। ए, लेवा जी, लइका ल डरवात रहिथा तुहूँ ह। बता बाबू रे, का बनी कर रखा हस तेला बता, कुछु कारण होही। ए, देखा का जानी से पूछे सवाल। नहीं जानत हव तुमन फूल चुंकी के बारे में, पूरा गांव जानत हवे तेला। त का बात निपोर के बताबे त हमन जानबो। अरे फूल चुंकी आने कोई के सेटिंग हे। त ओकर संग में कैसे शादी करना बतावा तो पहली। ए का सेटिंग हे बे, काकर सेटिंग हे? अगा बाबू, फूल चुंकी हा हबीबी के सेटिंग हे। हाँ? ए का हबीबी हे बे? ए कोन हबीबी हे, सेटिंग हे कहत हवस? ये ते हबीबी ला नहीं जानस? छत्तीसगढ़िया के वीडियो ल देखे हस, ओमा रखे हबीबी। एकदम टॉप के वीडियो बनाथे, वो ओकरे सेटिंग हे। त तुमन कइसे जानथव अइसने से बात ला? अरे पूरा गांव जानथे गा, तेहा मोला कहत हवस। देखत हो गौंटिया टुरा मन ला, अउ कुछ के बारे में पूछबे त नइ जानन, नइ जानन कथे। अउ लंदर पंदर बात ला देखत हव, सब ला जानत हवय मन। नहीं गे बाबू, ओसने बात नो हे गा, सबे झिन जानथे, पूछ तो टुरा ला। कइसे बे, तहूँ जानथस धन नइ जानस बे? हाँ भाई रे, हमन तो एकाठक बात ला जानथन, पूरा गाँव के टुरा मन जानथे। का जानथे बे? ये तो इसने मत देखना गा, डर लागथे मोला। नहीं जानथे का, तेला बता न ते, हाँ। के फुलचुमकी ह हबीबी के सेटिंग हे, तेला सब जानथे, अउ का? सुन दारे गा बाबू, अभी भी कराबे ओकर संग मोर शादी। मैं ओकर घर जाहूँ न, ओकर हाथ मांगे त मोला लात मार के निकाल दिही टुरी ह। काबर कि ओह हबीबी के सेटिंग हे। चल रे बेटा, बता दे त बने बात हे। खोजबो तोर बर टुरी लंगड़ी लुड़ी जो भी मिल जाय तेला। अब इसने थोड़ी होही गा, जेकर करा पाबे तेकरे संग शादी कर देबे। अरे भाई, खोजत हस त बने खोजबे, जेकर दू ठन आँखी होय, दू ठन कान होय, दू ठन गोड़ होय। लइका सही कहत हवय बेचारा ह। बाद म देख लहा बने सही हो मिलही तेला। कहाँ ओ टुरी फुलचुकी के पीछू परे ह तुहू मन। बात तो सही कहत ह गौंटिया। का पता ओ टुरी शादी के बाद वो हबीबी संग भाग जही गा। तहनी रही जही टुरा फूल चुहकत। ले बेटा, तोर बने टुरी देखबो रे। हाय, जान बची तो लाखों पाए। बचे रे टुरी फुलचुहकी तोर संग शादी करे बा। नहीं तो मोर जिंदगी तो इसने झंड हे, तोर संग शादी करे बाद अउ झंड हो जातिस।